नमस्कार, स्वागत बा राउर अपन पसंदीदा चैनल जय भोजपुरी मैं भोजपुरी पर। आज हम बात करे जा रहल बानी एकदम तगड़ा और धांसू गाना के, जौना गाना के नाम बा रंगदारी बिहारी के। ये गाना सुपर स्टार सिंगर अरविंद अकेला कलू और शिल्पी राज के आवाज में आयल बा और ये कर जबरदस्त म्यूजिक कंपोज कैले बड़न प्रियांशु सिंह जी। गीतकार जाहिद अख्तर के लिखल ही गाना एगो अलगे माहौल बना देले बा, एगो अलगे ही माहौल बना देले बा भोजपुरिया फैंस लोग के बीच में। अब जौन चीज सबसे खास बा उ बा गाना के वीडियो, जौन एकदम मसालेदार भौकाल वाला और ये अलगे लेवल के बनल बा। सपना चौहान जी के जबरदस्त परफॉर्मेंस, रौनक राउत के डायरेक्शन और वी आर्ट के जबरदस्त कैमरा वर्क एकदम सुपर हिट वीडियो तैयार कैले बा। अब बिना देरी के आई करी डिटेल रिव्यू और रिएक्शन। नंबर 1, गाना की म्यूजिक और सिंगिंग। सबसे पहले बात करी म्यूजिक के, काहे कि भोजपुरिया म्यूजिक के बिना धुन अधूरा लागेला। प्रियांशु सिंह जी के कंपोजिशन एकदम बवाल कर देले बा। गाना में जबरदस्त बीट्स, धांसू धुन और ई बिहारी स्टाइल के रंगदारी टच एगो अलगे मजा दे रहल बा। अब रहल गायक लोग के बात, अरविंद अकेला कल्लू के आवाज में एकदम दमदार रौब बा, जेकरा से गाना में एगो जबरदस्त एनर्जी आ गईल बा। शिल्पी राज जी के मीठा और जोशीला अंदाजी गाना में 4 चांद लगा दे रहल बा। दोनों जने के जबरदस्त केमिस्ट्री आवाज में साफ साफ सुनाई पड़ रहल बा। नंबर 2, गाना के लिरिक्स और थीम। अब चली गाना के लिरिक्स पर। जाहिद अख्तर जी भोजपुरिया अंदाज में बिहारी रंगदारी के एक्सप्रेस करे में माहिर बाड़न। गाना के बोल एकदम दबंगई और बिहारी माटी के ठसक से भरल बा। लिरिक्स में गुंडई रंगदारी और दबंग अंदाज देखे के मिल रहल बा, जे भोजपुरिया दर्शक लोग के बहुत पसंद आवेला। रंगदारी बिहारी के नामे से समझ में आवता कि गाना में दमदार टसन और दबंगई के झलक बा। नंबर 3, वीडियो सिनेमेटोग्राफी और डांस। अब आई बात करी वीडियो के, काहे कि आजकल के गाना तबे हिट होला जब वीडियो भी एकदम जबरदस्त होके। पैराडाइज प्रोडक्शन वाला लोग यहाँ कोई कसर नहीं खन छोड़ ले। सपना चौहान जी के लुक और डांस एकदम मस्त बा। वो उनका एक्सप्रेशन, अदगाई और बॉडी लैंग्वेज से दर्शकन के दिल जीत ले रहल बाड़ी। रौनक राउत जी का डायरेक्शन भी कमाल के बा। कैमरा एंगल और लोकेशन बहुत बढ़िया चुनल गईल बा। वी आर्ट के कैमरा वर्क गजब बा। कलर ग्रेडिंग, लो लाइट इफेक्ट और स्लो मोशन शॉट्स एकदम टॉप क्लास बा। एडिटिंग के बात करी तो संदीप यादव जी के एडिटिंग जबरदस्त बा, कभी भी गाना बोरिंग ना लागे। कुल मिला के वीडियो एकदम धमाकेदार बा। सपना चौहान जी के एक्सप्रेशन और जबरदस्त ठुमका दर्शकन के फुल पैसा वसूल फीलिंग दे रहल बा। नंबर 4, कुल मिला के रिव्यू सुपर हिट या एवरेज। अब सवाल उठा था कि ये गाना सुपर हिट है कि बस ठीक है बा। म्यूजिक धमाकेदार, सिंगिंग जबरदस्त, लिरिक्स टसनबाज, वीडियो ग्राउंड और स्टाइलिश डांस फुल धमाल। ये गाना में हर चीज सुपर हिट बा, जेकरा चलते हम एके 5 में 5 रेटिंग दे रहल बानी। और ये रहुआ भोजपुरिया अंदाज में रंगदारी, दबंगई और धमाकेदार म्यूजिक वाला गाना पसंद बा। रंगदारी बिहारी के बिल्कुल रहुआ पसंद आई। नंबर 5, सोशल मीडिया पर रिएक्शन। अब देखल जाओ कि सोशल मीडिया पर लोगन के का रिएक्शन बा। यूट्यूब पर व्यूज के बरसात हो रहल बा। ट्विटर पर लोग रंगदारी बिहारी के टैग से गाना शेयर कर रहल बा। इंस्टाग्राम रील्स पर सपना चौहान जी के डांस ट्रेंडिंग में बा। फेसबुक पर भोजपुरिया फैंस गाना के जबरदस्त तारीफ कर रहल बाड़न। मतलब एकदम बवाल गाना बन गईल बा। अब बात कल जाओ निष्कर्ष के, तो देखी कि ना देखी। अब अंत में एक ही सवाल, का ये गाना देखे लायक बाकी ना? अगर वह भोजपुरिया दबंगई पसंद करे नी तो एकरा से बढ़िया गाना ना मिल सके। अगर राउर दिल रंगदारी स्टाइल म्यूजिक और फुल मसालेदार वीडियो देखे के मन करत बा तो तुरंते जाई और रंगदारी बिहारी के देखी। ये गाना भोजपुरी इंडस्ट्री के लेवल बढ़ावे वाला बा और यह देख के खुशी होला कि हमार भोजपुरी सिनेमा तेजी से आगे बढ़ रहल बा। अगर रउआ के ये वीडियो पसंद आयल हो के तो लाइक शेयर चैनल जय भोजपुरी में भोजपुरी का सब्सक्राइब करी। रउआ सभे से फिर मुलाकात हुई नया खबर, नया चर्चा भोजपुरी जलवा के साथ। तब तक खाती जय भोजपुरी मैं भोजपुरी, जय भोजपुरी सिनेमा।